आए मुझे वधियो नालो गुलशन आए भेनर भाइरन ऐं मोहतरम मेहमान साहिबान ऐं ख़ासि करे आयल मोहतरम मेहमान साहिबान के सिक भयो सलाम तो पेश कयां। अॼु मुंहिंजी तकरीर जो मौज़ू आहे अमन या जंग। जंग में कंहिं भी क़ौम या मुल्क के कंहिं भी क़िस्म जो फ़ाइदो न मिलंदो आहे। जंग खां पोइ जेका सूरत हाल हूंदी आहे उन ई मरहले मां गुज़रण बि कंहिं क़ौम जे लाइ तबाही थियण जे बराबरि आहे। छोजो उन नकोलर बमन जा केमिकल वारा धुआं कंहिं सालनि ताईं उन मुल्क के नुक़सान पहुचाईंदा रहनि था ऐं कंहिं जाननि जो भी नुक़सान थींदो रहे थो। ऐं जंहिं जगह ते एटम बम थींदो आहे उते 100 सालनि ताईं को भी इंसान ऐं को भी पखी जहिड़ो नथो रही सघे। जंग मुसलत करण में सिर्फ ॿिए मुल्क के नुक़सान न थींदो आहे पर उहो मुल्क पाण बि मुतासिर थींदो आहे। असां मुसलमान अमन पसंद आहियूं ऐं अमन चाहींदा आहियूं। मोज़ी सामीन ही पैगाम उन दुश्मन क़ौमनि जे लाइ आहे जेके दीन इस्लाम ऐं मुसलमानियत के ख़त्म करण चाहिनि था। असां मुसलमान अञा ताईं अमन जो पैगाम पहुचाईंदा अचूं पिया। असां मुसलमान कहिड़ी भी पार्टी या कहिड़े भी फ़िरक़े सां ताल्लुक़ रखंदा हुजूं जॾहिं असांजे दीन ऐं असांजे मुल्क पाकिस्तान जे अमन के बर्बाद करण जी कोशिश कई या असां मुजाहिदन जे जज़्बे के ललकायो वियो त असां मुसलमान पंहिंजे प्यारे दीन इस्लाम ऐं पंहिंजे प्यारे पाकिस्तान जे लाइ जंग जा मैदान बर्पा करे सघूं था। ॿी ॻाल्हि दुश्मन क़ौमनि कन खोले ॻाल्हि ॿुधनि। मुसलमान कॾहिं भी मौत खां न डिॼंदो आहे। मुसलमान मुजाहिदी हमेशा शहादत जो जाम पीअण जो शौक़ रखंदो आहे। मुसलमान कॾहिं भी ही कूक तिखी तीर खां खंजर का तिखिया ही कूक तिखी तीर खां खंजर का तिखिया ही कौम सुती पई आहे मेमन जे मुकामनि में ही कौम उठी त मेशर खां भी तिखिया। थैंक यू।